ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सुहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज ओडिशा के झारसुगड़ा म आयोजित कार्यक्रम म देश के आठ ठिन भारतीय प्रौद्योगिकी संस्थान म आने-आने अधोसंरचना विकास के काम के करीन वर्चुअल शिलान्यास। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के 25 बछर पूरा होय म आज बिलासपुर म रजत जयंती समारोह के आयोजन। समारोह म राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू होइन शामिल। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहिनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन संग करही अपन विचार साझा। मासिक रेडियो कार्यक्रम के होही यह 126वां कड़ी। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज ओडिशा के झारसुगुड़ा म आयोजित कार्यक्रम म देश के आठ ठिन भारतीय प्रौद्योगिक संस्थान म आने-आने अधोसंरचना विकास के काम के वर्चुअल शिलान्यास करीन। एमा भारतीय प्रौद्योगिक संस्थान भिलाई के फेज 2 परियोजना घलो शामिल हवय। उहें, प्रधानमंत्री ह बीएसएनएल डहार ले बनाए गे 97,000 ले ज्यादा नवा 4G mobile tower के घलो शुभारंभ करीन, जेमा नवा 4G तकनीक वाला 92,600 टावर शामिल हवय। ये सुविधा ले छत्तीसगढ़ के 3 लाख ले ज्यादा उपयोग करइया मन ला एखर लाभ मिलही। एखर अलावा प्रधानमंत्री ह गुजरात म सूरत के उधना अउ उड़ीसा के बरहामपुर के बीच अमृत भारत एक्सप्रेस ला हरा झंडा घलो दिखाइन। ए ट्रेन छत्तीसगढ़ समेत कतकोन राज्य ला जोड़ही। ए मौका म प्रधानमंत्री ह जनसभा ला संबोधित करत किहीन कि 2017 म वस्तु अउ सेवा कर, जीएसटी, लागू होए के बाद कर के बोझ काफी कम होगे हवय, जेखर ले मनखे मन ऊपर वित्तीय दबाव कम होए हे। प्रधानमंत्री के समारोह के सीधा प्रसारण नालंदा व्याख्यान कक्ष आईआईटी भिलाई परिसर म करे गिस। ए मौका म राज्य के तकनीकी शिक्षा मंत्री गुरु खुशवंत साहेब अउ अहिवारा के विधायक डोमनलाल कोरसेवाड़ा मौजूद रहिन। केंद्र सरकार ह इही बछर आईआईटी भिलाई के फेज 2 परियोजना के निर्माण खातिर 2,257 करोड़ रुपया के मंजूरी करे रिहिस। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के 25 बछर पूरा होय म आज बिलासपुर म रजत जयंती समारोह के आयोजन करे गिस। समारोह म राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू शामिल होइन। ए मौका म राज्यपाल ह किहीन कि न्याय सिरिफ सामर्थ्यवान लोगन मन बर उपलब्ध न हो, बल्कि ग्रामीण, गरीबहा अउ आम लोगन मन बर घलो सर्वसुलभ न्याय उपलब्ध होवय, तभे लोकतांत्रिक व्यवस्था म न्यायपालिका के भूमिका सार्थक बनही। समारोह ला संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि अधोसंरचना अउ संसाधन के उपलब्धता सुनिश्चित करे बर राज्य सरकार कटिबद्ध हवय। सर्वोच्च न्यायालय के न्यायाधीश जेके महेश्वरी ह किहीन कि आम लोगन मन के विश्वास प्राप्त करना न्यायपालिका के उद्देश्य होना चाही। समारोह ला केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू घलो संबोधित करीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली रायपुर म आयोजित छत्तीसगढ़ ओलंपिक एसोसिएशन वार्षिक आम सभा के बइठका म शामिल होइन। ए मौका म श्री साय ह छत्तीसगढ़ डहार ले ओलंपिक म भाग लेवइया प्रतिभागी मन ला 21 लाख रुपया के प्रोत्साहन राशि दे के घोषणा करीन। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म खेल प्रतिभा के कोनो कमी नइ हवय। ए प्रतिभा मन ला पहिचान दिलाए अउ निखारे बर राज्य सरकार प्रयासरत हवय। ओमन किहीन कि खेल अलंकरण समारोह जउन बंद होगे रिहिस, ओला फेर शुरू करे जाही। स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत प्रदेश म मातृत्व सुरक्षा ला लेके विशेष स्वास्थ्य सत्र के आयोजन करे जावत हे। पाछू 2 दिन म प्रदेश के 843 सरकारी स्वास्थ्य संस्थान मन म आयोजित सत्र म 40,000 ले जादा गर्भवती माईलोगिन मन ह हिस्सा लीन। ए दौरान ओमन बर निशुल्क स्वास्थ्य जांच, परामर्श अउ उपचार के सुविधा के इंतजाम करे गिस। उहें, दंतेवाड़ा जिला के जम्मो विकासखंड बर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन म पाछू 3 दिन तक निशुल्क स्वास्थ्य शिविर के आयोजन करे गिस। ए शिविर म गर्भवती माईलोगिन मन के निशुल्क स्वास्थ्य परीक्षण करे गिस। जिला म अब तक 1,177 गर्भवती माता मन के पंजीयन कर स्वास्थ्य संबंधी जांच करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। ए मासिक रेडियो कार्यक्रम के 126वां कड़ी होही। ए कार्यक्रम आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क, आकाशवाणी समाचार वेबसाइट अउ news on AIR mobile app म प्रसारित करे जाही। एकर सीधा प्रसारण आकाशवाणी समाचार, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो करे जाही। आकाशवाणी हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाखा म घलो ए कार्यक्रम के प्रसारण होही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली जीएसटी बचत उत्सव के चलत राजधानी रायपुर के देवपुरी के ट्रैक्टर शोरूम म पहुंचिन, जिहां ओमन किसान ले गोठबात करत जीएसटी कटौती करे ऊपर उंखर मन के राय जानिन अउ खरीदी म होय बचत के जानकारी लीन। ए मौका म श्री साय ह किहिन कि केंद्र सरकार डहार ले लागू जीएसटी म करे गे सुधार ले आम जनता, किसान अउ उपभोक्ता मन ला राहत मिले हवय। कृषि यंत्र के कीमत म कमी आय ले किसान मन ला एखर सीधा फायदा मिलत हवय। ओमन किहिन कि जीएसटी बचत उत्सव ले उपभोक्ता मन के जेब के बोझ कम होय हे। ओती खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के पिपरिया के जिला भाजपा कार्यालय म काली जीएसटी सुधार ल लेके कार्यशाला अउ संगोष्ठी के आयोजन करे गिस। कार्यशाला ल संबोधित करत शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह किहिन कि जीएसटी कटौती आम जनता बर राहत देवइया हरय। ओमन छुईखदान बुनकर सोसाइटी डहार ले बनाए गे कपड़ा मन के सराहना करिन अउ उहां के कपड़ा मन ल अपनाए के अपील करिन। राज्य सरकार ह ए बछर धान खरीदी ले पहिली फसल प्रविष्टि के शुद्धता सुनिश्चित करे बर त्रिस्तरीय सत्यापन प्रक्रिया लागू करिस हवय। इही कड़ी म काली बलरामपुर रामानुजगंज जिला मुख्यालय म डिजिटल फसल प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम म बताए गिस कि एग्रीस्टेक पोर्टल अउ भुइयां सॉफ्टवेयर म दर्ज प्रविष्टि के 5 प्रतिशत रैंडम सत्यापन मोबाइल पीवी ऐप के जरिया करे जाही। ए काम तीन चरण म होही। राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ क्षेत्र म आज बिहनिया एक ठिन जिनिस लेगत गाड़ी के टक्कर ले बाइक सवार दू झिन मनखे मन के मौत होगे। मिले जानबा के मुताबिक, मोटरसाइकिल सवार युवक मन डोंगरगढ़ ले भिलाई लहुटत रिहिन। इही दौरान मुंदगांव के तीर एक ठिन तेज रफ्तार गाड़ी ह टक्कर मार दिस। ए हादसा म दूनों झिन युवक मन के मउकाच म मौत होगिस। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह बर्खास्त बीएड योग्यताधारी सहायक शिक्षक मन ल राहत देवत समायोजन के खिलाफ दायर याचिका ल खारिज कर दिन। राज्य सरकार ह ए शिक्षक मन ल सहायक शिक्षक विज्ञान प्रयोगशाला के पद म समायोजित करे के निर्णय लिस हवय। मामला के सुनवाई करत न्यायमूर्ति रविंद्र कुमार अग्रवाल के सिंगल बेंच ह किहिन कि राज्य सरकार के फैसला गैर कानूनी या मनमाना नइ हे। गौरतलब हवय कि राज्य मंत्रिमंडल ह समायोजन ल लेके इही बछर अप्रैल म निर्णय ले रिहिस, जेला चुनौती दे गे रिहिस। राजधानी रायपुर के सिलतरा के एक ठिन फैक्ट्री म काली होय हादसा म छह झिन मजदूर मन के मौत हो गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मजदूर मन के निधन ऊपर दुख जताइन। ओमन किहिन कि ए हादसा अब्बड़ दुखद अउ तकलीफ देवइया हवय। ओमन मृतक मन के परिवार खातिर दुख जताइन। मुख्यमंत्री ह जिला प्रशासन ल घायल मनखे मन के इलाज के सुग्घर व्यवस्था करे के निर्देश दीन हवय। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज ओडिशा के झारसुगड़ा म आयोजित कार्यक्रम म देश के आठ ठिन भारतीय प्रौद्योगिकी संस्थान म आने-आने अधोसंरचना विकास के काम के करिन वर्चुअल शिलान्यास। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के 25 बछर पूरा होय म आज बिलासपुर म रजत जयंती समारोह के आयोजन। समारोह म राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू होइन शामिल। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी म मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन संग करही अपन विचार साझा। मासिक रेडियो कार्यक्रम के होही एह 126वां कड़ी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।